अजीजान मन आखिरकार वही हुआ जिसका GHQ के जर्नलों को डर था। मुत्तहदा अरब अमारात UAE ने जो है वो सज्जी दिखा के खब्बी मार दी है और तफसीलात मैं आपको बताने वाला हूं। मैं हूं आदिल राजा, आप देख रहे हैं सोल्जर स्पीक्स और आज 10 मई 2026 है। मैंने आपको बताया था कि जो पाकिस्तान के इस वक्त यजीद वक्त हैं, जो पाकिस्तान के ऊपर काबिज आर्मी चीफ, CDF, जो भी आप उनको बोलना चाहे, मुनीरा मिस्त्री भी उनको उर्फ आम में पाकिस्तान की अपनी फौज कहती है, उन्होंने मुत्तहदा अरब अमारात में जो पाकिस्तानी बिजनेसमैन की इन्वेस्टमेंट्स हैं उनको तकरीबन 2 माह पहले ये कहा, बिठा के कराची बुला के, कि देखो अपना पैसा मुत्तहदा अरब अमारात से UAE से निकालो, दुबई से निकालो, क्योंकि ये दुबई डाउन जाने वाला है यहां पे। अब इनको कैसे पहले से पता था? क्योंकि अमेरिका के जराए ये दावा करते हैं कि इजराइल ने इंटेलिजेंस ईरान के खिलाफ दी कि इनके पास न्यूक्लियर वेपन है, इनके ऊपर हमला किया जाए तो इल्जाम ये लगाया जाता है कि इंटेलिजेंस को कोलैबोरेट किए बगैर जब तक दूसरी सोर्स या दूसरी साइड से कोई ना बताए कि ये ठीक बात है, उस वक्त तक उसको सच नहीं माना जाता। कोई सबूत ना भी हो, इंटेलिजेंस रिपोर्ट लिखती जाए, जिस तरह ISI एक रिपोर्ट पाकिस्तान के अंदर लिखती है तो मिलिट्री इंटेलिजेंस जो है वो उसको कहती है हाँ ये ठीक कह रहे हैं, तो वो सच माना जाता है। या मिलिट्री इंटेलिजेंस MI लिखे तो ISI कहती है हाँ ये ठीक कह रहे हैं, तो वो सच माना जाता है। अगर दोनों की रिपोर्ट्स फर्क हो तो कहा जाता है नहीं, इस पे मजीद तहकीकात की जाए। इसी तरह इजराइल की मोसाद की रिपोर्ट बेंजामिन नेतन्याहू ने अमेरिका को जो दी, उसको तस्दीक जो है, कोलैबोरेट जो है, इल्जाम ये लगाया जाता है कि आसिम मुनीर ने उसको तस्दीक की ISI के जरिए। डायरेक्ट DG ISI ने नहीं की, लेकिन ISI की बिहाफ के ऊपर आसिम मुनीर ने ये काम किया। ये काम शुरू हुआ है जनरल मुशर्रफ के दौर से कि अमेरिका से बराह रास्त ISI को बात नहीं करने दी जाती। जो डिक्टेटर इन चीफ होता है उस वक्त जनरल मुशर्रफ ने ये काम शुरू किया था। अब आसिम मुनीर ये काम कर रहा है, वो अपने हाथ में गेम रखता है। तो इस वजह से आसिम मुनीर को ऐन मुमकिन है कि यह पता हो कि ईरान पे हमला अमेरिका करेगा, इसराइल करेगा, तो ईरान जवाब तो फिर गल्फ के अंदर देगा, क्योंकि वहां पे अमेरिकन बेसेस हैं, तो गल्फ की प्रॉपर्टी तो डाउन जाएगी। लेकिन उसके अलावा मुत्तहदा अरब अमारात और सऊदी अरब का एक झगड़ा चल रहा था, जिसके ऊपर मैं मुसलसल रिपोर्ट कर रहा था, और उस झगड़े के नतीजे में आखिरकार सऊदी अरब के रॉयल्स नाराज थे आसिम मुनीर से। आसिम मुनीर का जो हाल इस वक्त UAE में किया जा रहा है, वही हाल KSA में किया जा रहा था। कोई सऊदी रॉयल फैमिली का मेंबर, कोई छोटा मोटा गवर्नर भी इससे मिलने पे तैयार नहीं था। लेकिन आखिरकार डॉलर ज्यादा जिसने दिए इस फौज को, वो सऊदी अरब था, और सऊदी अरब के हक में फैसला लिया गया। और इस वजह से मुत्तहदा अरब अमारात से अपनी इन्वेस्टमेंट निकाल के आसिम मुनीर ने मुबैना तौर के ऊपर कंफर्म, मैंने कोलैबोरेट की है, इंटेलिजेंस कहा गया कि आप अपना पैसा निकालो वहां से UAE से और इसको आप ले जाओ सऊदी अरब ले जाओ। अगर पाकिस्तान नहीं भी लाते तो, या कहीं और नहीं लेके जाते तो, क्योंकि सऊदी अरब अब राइज करेगा और हमारा स्ट्रेटेजिक अलायंस उनके साथ जाएगा। ये कराची के अंदर जो बिजनेसमैन बैठा है, लाहौर के अंदर जो बिजनेसमैन बैठा है, वो दोनों ये बात जानते हैं अच्छे तरीके से। मैं कोलैबोरेट ये बात कर चुका हूं। आसिम मुनीर ने यह मशवरा दिया था, मतलब आसिम मुनीर ने मुत्तहदा अरब अमारात और KSA की लड़ाई में साइड KSA की, सऊदी अरब की चूज कर ली थी, विच मेक्स अ लॉट ऑफ सेंस एज वेल, क्योंकि डॉलर जो है वो KSA से ज्यादा आ रहा है, और UAE का इसराइल के साथ भी अलायंस है और इंडिया के साथ भी एक ट्रायंगल अलायंस चल रहा है। लेकिन पैसा तो पाकिस्तान के जर्नलों का, आसिम मुनीर के अपने टब्बर का, और पाकिस्तान के जितने भी बड़े बड़े पॉलिटिशियंस हैं, उसका जो मनी लॉन्ड्रिंग भी अगर होती है तो उसका पहला स्टेप तो दुबई होता है। प्रॉपर्टी में भी इन्वेस्टमेंट दुबई के अंदर है। लेकिन हमने हाल ही में देखा कि मलिक रियाज के खिलाफ रेड नोटिसेस वगैरह जो भी जारी किए गए 2025 में, ISI ने अपना पूरा टिल का जोर लगाया। ISI का सबसे बड़ा फॉरेन बेस जो है वो UAE के अंदर है, अबू धाबी और दुबई के अंदर है। उन्होंने टिल का जोर लगाया कि UAE गवर्नमेंट मान जाए कि मलिक रियाज को वापस लाया जाए, ताकि मलिक रियाज और उनका बेटा अली रियाज साइन अंगूठा करके दें तो बैरिया टाउन पे DHA का बाकायदा कब्जा हो जाए। लेकिन मुत्तहदा अरब अमारात ने शट अप कॉल दे दी या चंडी करा दी ISI के बॉस को, स्टेशन चीफ को, जिसको लाइजन ऑफिसर ISI कहा जाता है। मैंने इसके ऊपर रिपोर्ट की थी। ये हाल ही के अंदर हुआ है। और ये जो कुछ हो रहा है उसके बाद आपको पता है मुत्तहदा अरब अमारात के जो अमीर हैं वो न्यू दिल्ली गए विजिट के ऊपर, कुछ घंटों के लिए उनका विजिट था, लेकिन उन्होंने, सऊदी अरब और पाकिस्तान ने एक डिफेंस डील साइन की
تو یو اے ای نے ڈیفنس ڈیل انڈیا کے ساتھ سائن کر لی. وائل عباد صاحب کے ساتھ میں نے اس کے اوپر انٹرویو پہ ڈیٹیل ڈسکشن کی. انہوں نے کہا یہ پیپر کے اوپر ایگریمنٹ ہے لیکن یہ پیپر سے بڑھ کے ایگریمنٹ ہے عزیزان من, کیونکہ اب 2 دن کے اندر جو پرائم منسٹر مودی ہیں وہ جانے والے ہیں متحدہ عرب امارات, اور اس سے پہلے ایمرجنسی اس نیکسٹ لیول کی پڑی کہ یو اے ای نے کہا کہ اب ہم مزہ چکھائیں گے جرنیلوں کو. دبئی لیکس ہوئے جس کے اندر مخصوص لیکس کیے گئے, اور جی ایچ کیو میں ہماری اطلاعات کے مطابق بتایا گیا کہ کتنے حاضر سروس جرنیلوں کی کون کون سی پراپرٹیز, ویڈیوز اور ڈیلز کے ثبوت ان کے پاس موجود ہیں. نہ صرف یہ بلکہ چن کے ہزاروں کی تعداد کے اندر جو مخصوص لوگ ہیں آئی ایس آئی سے جن کا تعلق ہے, جو اس وقت پاکستان کی فوج سے جن کا تعلق ہے, حاضر سروس ہوں ریٹائر ہوں لیکن وہ فرنٹ مین کے طور کے اوپر کام کر رہے ہیں, پاکستان کے جرنیل اور پاکستان کی $200 بلین جو ملٹری انکارپوریٹڈ ایمپائر ہے اس کے لیے کام کر رہے ہیں, ان لوگوں کو ٹارگیٹڈ طریقے سے ڈیپورٹ کیا گیا, یو اے ای سے شروع کر دیا گیا, جس کے اوپر تھرتھلی جو ہے وہ جی ایچ کیو کے اندر زلزلہ آ گیا. اس کے اوپر میں آپ کو یہ بھی بتاتا چلوں کہ صرف اگر اسکریچ دا سرفیس آف دا آئس برگ اگر دیکھا جائے تو سرفیس کو رپورٹ کیا نیو یارک ٹائمز نے, کہا کہ متحدہ عرب امارات نے پاکستانی ورکرز کو, کیونکہ پاکستان ایران کے ساتھ امریکہ کا پیس میکنگ کرنا چاہتا ہے تو اس لیے ان کو نکال دیا ہے, اور پاکستان جو ہے وہ امارات کے جو حالات ہیں وہ خراب ہو رہے ہیں, اور پاکستان کو وہ چاہتا ہے متحدہ عرب امارات کے بھائی یا 3 میں آؤ یا 13 میں آؤ, دونوں طرف مت کھیلو. تو اس وجہ سے یہ تو رپورٹ کی جا رہی ہے. اصل معاملہ میں نے آپ کو بتایا 2 مہینے پہلے سے چل رہا ہے, میں مسلسل اس کے اوپر رپورٹ کر رہا ہوں. سعودی عرب اور متحدہ عرب امارات کی جو یہاں پہ رائیولری ہے, بیڈوئن رائیولری ہے, اسٹریٹجک رائیولری ہے جس میں اسرائیل نیکسس ہے, اس کو چھوڑ دیں آپ. یہ جو معاملہ عاصم منیر کا چل رہا ہے بڑا پرانا چل رہا ہے ان کے ساتھ. اور پہلے تو یہاں پہ لاسٹ شہزاد محمد بن زید شکار کرنے آئے تھے, رحیم یار خان تو جا کے یہ ملے تھے, شہباز شریف بھی ملا تھا, عاصم منیر بھی ملا تھا, لیکن متحدہ عرب امارات جو ہے وہ پرائرٹی دیتا ہے صدر آصف علی زرداری ان پارٹی کو. ان کے کسی بھی نہ تو اساسوں کو ہٹ کیا گیا, ملک ریاض کا تعلق بھی صدر زرداری کے ساتھ ہے, نہ ملک ریاض کو ہٹ کیا گیا ہے, نہ ان کو ٹچ کیا گیا ہے, نہ ہی اس سیاست جو یہاں پہ جو پاکستان کے اندر کراچی کے مخصوص بزنس مینز کو جو ایفیلیٹڈ ہیں پیپلز پارٹی سے ان کو ٹچ کیا گیا, لیکن جو فوج کے ساتھ ایفیلیٹڈ ہے اور کچھ جو نون لیگ کے ساتھ ایفیلیٹڈ ہیں, فوج اور نون لیگ دونوں کے ساتھ, ان لوگوں کو خاص طور کے اوپر ٹارگٹ کیا گیا ہے اور ان کو ڈیپورٹ کر کے پاکستان کو پیغام بھیجا گیا کہ بچوں تم کدھر بچ کے جاؤ گے, تم نے اپنا سارا حرام کا مال یہاں پہ لا کے کھپایا ہوا ہے اور عیاشی پروگرام یہاں پہ جو چلایا ہوا ہے, اور تم یہاں پہ اپنے آپ کو جو ہے وہ بادشاہ بن کے بیٹھے ہوئے ہو. تم آ کے سعودی رائل فیملی اماراتی رائل فیملی سے ملاقاتیں کر کے تم اپنے کام براہ راست کرواتے ہو. ارشد شریف کو شہید کروانے میں تم نے ہم سے ایک رول پلے کروایا تھا, سارے راز ہمارے پاس ہیں. آہستہ آہستہ کر کے یہ 1200-1300 لوگ جو نکالے گئے وہاں سے ڈیپورٹ کیے گئے, جس کو نیو یارک ٹائم نے رپورٹ کیا, یہ ہلکا سا فیلر دیا گیا اور اس فیلر کی وجہ سے زلزلہ آ گیا جی ایچ کیو کے اندر. اور یزید وقت مدیرہ مستری راتوں رات جمعے کے دن جو ہے وہ ہم آپ کو دکھاتے چلیں کہ بھاگا اپنا پرائیویٹ جیٹ لے کے, باروں بار نیوے ہو کے ایران کو بائی پاس کر کے جو ہے وہ سیدھا ابو دھابی اس نے جا کے لینڈ کیا اور وہاں پہ ملاقات کرنے کی کوشش کی صدر محمد بن زید سے. لیکن پتہ یہ چلا کہ محمد بن زید نے منیر مستری سے ملنے سے انکار کر دیا اور کہا چلو پتلی گلی سے نکل یہاں سے, اور تمہیں صرف ہم نے ابھی فیلر کروایا ہے. اور ظاہری بات ہے جب فیلر کروانے کے بعد یہ فیل ہو گئے تو انہوں نے پھر خبریں چھپوانی شروع کی. آج 10 مئی 2026 کو خبر چھپوائی گئی باقاعدہ طور کے اوپر کہ نہیں یہ تو صرف ریگولر بات چیت کی جا رہی ہے. یہ آپ دیکھ لیں, ٹریبیون ایکسپریس ٹریبیون کی رپورٹ ہے کہ پاکستان نے ریجیکٹ کیا یو اے ای کی ڈیپورٹیشن کلیمز کو اور کہا یو اے ای جو ہے وہ روٹین امیگریشن لاز کو انفورس کر رہی ہے. یہ 9 مئی کی خبر ہے, آپ دیکھ لیجئے. اور کہا جا رہا ہے کہ جناب نہیں, یہ روٹین کے اندر کام چل رہا ہے یار, یہ تو اور کوئی چکر ہے ہی نہیں. جانی ٹھہرو ذرا, روٹین تمہاری کیا ہے, اوقات تمہاری کیا ہے, وہ تو یہاں پہ نظر آ رہی ہے کہ منیر مستری کو جس طریقے سے ریسپشن ملی ہے, راتوں رات ایمرجنسی وہ وہاں پہ پہنچا ہے اور چند گھنٹوں کے اندر اس کو کہا گیا یلا
काम कर हूं अपना। जो सबसे बड़ा इनको प्रॉब्लम है जीएचक्यू को, उसको 1200 वर्कर ठीक है आगे पीछे हो जाता है, और इनका अपना बंदा जो है रिटायर्ड जर्नैलों का, उनको कोई फर्क नहीं पड़ता, और जर्नैल और बना लेंगे यहाँ पे, उनको कोई कमी है। पाकिस्तान के अलावा तुर्की के अंदर उन्होंने आजकल अपना बड़ा माल बनाया हुआ है, पुर्तगाल के अंदर बड़ा माल पानी चल रहा है, उनको क्या कमी है। लेकिन रोला असल ये है कि पाकिस्तानी के पास जो सिक्योरिटी की, चौकीदारे की नौकरी है और ट्रांसपोर्ट का कारोबार है, उसको रिप्लेस करने के लिए एक डिफेंस पैक्ट यूएई ने इंडिया से साइन किया है, जिसकी वजह से यूएई के फॉरेन मिनिस्टर इस वक्त चाइना गए तो चाइना से प्रेशर करने की कोशिश करवाई गई यूएई को, लेकिन यूएई ने वो प्रेशर नहीं लिया। और अब बकायदा तौर के ऊपर इंडिया के प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जा रहे हैं वहां पे, और पाकिस्तानियों का जो बैकबोन है इस वक्त होल्ड यूएई के ऊपर, वो सिक्योरिटी जॉब्स की वजह से है। ट्रांसपोर्ट एंड सिक्योरिटी का नेक्सस इस किस्म का अजीजान मन के इंटेलिजेंस की जो बैकबोन होता है, इंटेलिजेंस गैदरिंग की, वो ट्रांसपोर्ट, कौन गड्डी जा रहा है, ड्राइवर पूरी गल बग करना है, किधर जा रहा है, किधर से आ रहा है, एयरपोर्ट से लेके कहां पे छोड़ा है, एंड सिक्योरिटी इन्फिल्ट्रेट करना है किसी भी जगह के ऊपर, कौन कहां पे, कौन सा साहब कौन कहां पे काम कर रहा है, वो किधर आता है किधर जाता है, कहां से उसको इन्फ्लुएंस किया जा सकता है, सिक्योरिटी को पता होता है। तो सिक्योरिटी और ट्रांसपोर्ट दो कलीदी ऐसे शोबे हैं, डिफेंस ऑफ कोर्स उसके अंदर शामिल है, जिसमें पाकिस्तान पूरे गल्फ के अंदर छाया हुआ है, और अब उसको इंडिया के जरिए यूएई काट के पैगाम देना चाहता है, स्टेप बाय स्टेप एस्केलेट कर रहा है। यूएई अपना होल्ड पाकिस्तान पर लूज तो कभी भी नहीं करेगा, यूएई के इंटरेस्ट के अंदर है ही नहीं, लेकिन यूएई अपने जो फेवरेट लोग हैं उनके जरिए ये काम करेगा। यहां पे एक और बात मैं आपको वाज़ेह करता चलूं, पाकिस्तान की मिलिट्री एस्टैब्लिशमेंट ने यूएई के ऊपर चाइना से प्रेशर डलवाया, लेकिन उसके फौरन बाद सदर आसिफ अली जरदारी चाइना चले गए, और वहां पे चाइना, जारी बात है, सदर आसिफ अली जरदारी जो हैं उनको रॉयल रिसेप्शन दी जाती है यूएई के अंदर अपने पूरे खानदान के साथ। तो आसिफ अली जरदारी को ने चाइना को जारी बात है राम कर लिया, तभी चाइनीज स्टेट मीडिया ने आसिफ अली जरदारी के ऊपर अपना हाथ रख दिया और कहा कि भाई ये सदर मुनीरा मिस्त्री जितना भी बनना चाहता है अमेरिका ट्रंप की गोद में बैठ के, वो नहीं बनेगा, सदर तुम ही रहोगे, नहीं तो हम डॉलर नहीं देंगे इनको, ना ही हम इक्विपमेंट देंगे, इनको J-35 चाहिए, हम इनको जो देंगे कोई देंगे बाबे जी का जो होता है थानू वाला, ठीक है, हम वो देंगे, हम कोई और इनको डांग फेरेंगे, आप फिक्र ना करें। लेकिन सदर आसिफ अली जरदारी का चाइना ने जब साथ दिया तो जाहिर बात है सदर आसिफ अली जरदारी, अगर सदर जरदारी सिर्फ उसको नहीं रिप्रेजेंट कर रहा था, पाकिस्तान अपनी कुर्सी को रिप्रेजेंट नहीं कर रहा था, यूएई को भी रिप्रेजेंट कर रहा था, और कहा कि यहाँ बैलेंस ऑफ पावर रखो, यूएई के ऊपर इतना ज्यादा प्रेशर मत डालो कि पाकिस्तानियों और पाकिस्तानी की फौज की बात माने, उनको करने दो बैलेंस आउट, जरा इनके आगे इंडिया की तलवार लटकाने दो, उनको भी, उनको खेलने दो जरा इनके साथ, आप बिल्कुल सऊदी अरब वाली साइड के ऊपर मत जाओ। और फिर नेले पे दल ये हुआ कि शहजादा मोहम्मद बिन सलमान क्राउन प्रिंस ने जाके बात कर ली प्रेसिडेंट मोहम्मद बिन जायद से, जब ईरान ने हमला किया 3 दिन पहले मुत्तहिदा अरब अमारात के ऊपर, तो क्योंकि भाई आखिर में अरबी हैं वो और आप अजमी हो बात अरबी अजमी के ऊपर आ जाती है यहाँ पे। तो ये अभी मामला सिर्फ शुरू हुआ है खड़ाक जर्नैलों का, और जर्नैलों के जो पालतू हैं यहाँ पे, जो मफाद का टोला पटवारी और जर्नैल का, उनको अब टारगेट करना दुबई के अंदर से शुरू किया गया है। और दुबई के पास आपके वो राज हैं जो आपके वहमो गुमान से भी आगे हैं, लेकिन स्ट्रैटेजिकली दुबई मुत्तहिदा अरब अमारात, इजराइल और इंडिया का ये जो ट्रायंगल है, जाहिर बात है इसके सेंटर के अंदर तो पाकिस्तान जो है उसको कैप्चर करना जरूरी है। वो कैप्चर तो तीनों का अब इस वक्त मुश्तरका तौर के ऊपर एनिमी पाकिस्तान की अपनी पॉलिसीज की वजह से, पाकिस्तान पे काबिज हुक्मरानों की पॉलिसीज की वजह से ये हालात बन गए हैं, और अगर ये हालात बन गए हैं तो ये किस तरफ जाएंगे, उसमें ये कम से कम हौसला अफजा बात है कि सेग्रीगेट किया जा रहा है यूएई की तरफ से। यूएई सबको अन्यवा फायर नहीं खोल रहा, वो देख रहा है कि अच्छा ये वो लोग हैं जिनकी किस नब्ज पे किस जगह, जारी बात है वो अपने इंटरेस्ट के लिए कर रहे हैं, मेरे आपके लिए तो नहीं कर रहे ना, लेकिन अपने इंटरेस्ट के लिए कर रहे हैं, लेकिन वो ये देख के कर रहे हैं कि किसको जाके किस जगह के ऊपर दबानी है उसकी नब्ज, और वो दबा रहे हैं। और ये जो 1200-1300 वर्कर है, ये बड़ा सोच समझ के वहां से डिपोर्ट किया गया है। इनके अंदर कुछ लोग हैं ऐसे जो कि क्रिमिनल एलिमेंट्स भी मौजूद हैं, लेकिन वो वहां पे आज दिन तक मौजूद क्यों थे?
مثال کے طور کے اوپر یہاں پہ بہت سے ایسے کرمنل ایلیمنٹس ہیں جن کو پاکستان کے آرمی چیفز نے آئی ایس آئی کے ذریعے ایکسٹینشن دلوائی ہوئی ہے کہ یار ان کو یہاں پہ چھوڑ دو، کوئی بات نہیں۔ عمر فاروق ظہور کا ایک بہت بڑا کردار ہے، اس کے اوپر آپ لکھیں ڈیپ ڈائیو تو میں اس کردار کو مزید ایکسپوز کروں گا۔ ابھی امریکہ سے جو لوگ آئے ہوئے تھے یو اے ای کو تو نہیں آنے دیا گیا، لیکن عمر فاروق ظہور کس کو ریپرزینٹ کر رہا تھا جب جے ڈی وینس پاکستان آیا ہوا تھا آپ کے خیال میں؟ اور عمر فاروق ظہور کا کیا بیک گراؤنڈ ہے؟ یہ وہ جو کہانی تھی، لوگ سمجھ رہے تھے کہ یہ کیا کہانی ہے، یہ ناروے کے اندر وانٹڈ کرمنل چارجز کے اوپر بندہ یہ صدارتی تمغے لے رہا ہے 2 دفعہ، لیکن تمغے اگر لے بھی رہا ہے تو وہ گیم کیا ہے اگر کہیں گے کمنٹس میں تو میں آپ کو بتاؤں گا، لیکن اس وقت حالات نازک ہے منیر مستری کے، یہ میں آپ کو بتا دوں۔ اور سعودیہ کے اوپر آسرا ہے، ادھر کہتے ہیں یا شیخ ایتھے ویخ، لیکن اتھے شیخ کدھر اور ویخ لیا تو نہ کی بنے گا۔ لیکن مجھے ڈیپ ڈائیو میں بتائیے گا، کمنٹس میں بتائیے گا کہ آپ کیا چاہتے ہیں کہ کون سا میں اینگل مزید انویسٹیگیٹ کروں، آپ کے لیے ضرور کروں گا۔